एक दो दिन में आराम तै आ जांदे थारे घरां। कोई बात ना, माँ का अर भाई भाभी का आशीर्वाद लेणा भी जरूरी है। सुनीता। राम राम भाभी। माँ, सुणो के? आइयो एक बारे। के बात? कती ए शर्म कोनी आई के? हैं? बेल है आज? श्वेता। माँ। यो के कर ल्याई तू? छोरी पैर ना छुआ करे। के कर ल्याई बेटी यो? बेटी बेटी के लाग रही है? घर तै काढ इसनै। माँ उरै नै हो ले। अरे के करे है तन्नै यो? अरे जब तन्नै बंदड़ा चाहिए था तो मन्नै बतावै रे, मैं तेरा ब्याह कराऊं रे। पर तन्नै म्हारी नाक कटवाणी थी ना, वा कटवा दी। भाई, मैं इसतै प्यार करूँ थी अर मन्नै नू सोची कि मैं थारे तै बताऊंगी तो के बेरा थम ना मानो, ज्यांतै हमने ब्याह कर लिया। अच्छा, तन्नै नू सोची ब्याह करके आ जाएगी तो मान जावांगे। एक तलाक तै इस घर में बड़न कोनी दूं तन्नै, बात समझ में आगी? अर जा सकै तू, म्हारी खातर तू मर ली। बेटा, चुप हो जा तू। के बात होगी, इतनी छोटी बेबे है, अपनी पसंद तै ब्याह कर लिया तो, अर घर नै तो ल्याई है। वाह माँ वाह, तेरे बरगी माँ भी किसे किसे नै मिले दिखे। अरे मेरा बाप सर पे कोनी, दुनिया वाले थूकेंगे, सारा गाम राम नू कहेगा, बाप सर पे था कोनी, अर बेटी खुली हांडी सै। मैं तो थारा आशीर्वाद लेण आई थी। एक मिनट, सुनो मेरी बात तो सुनो। देख बे, किसे नै ना बेरा। स्याणा, क्यों गली में माहौल बनाण लाग रहे हो? भीतर तो बिठा। बन लिया माहौल तो। अर काल नै तू अपनी मर्जी तै कर, फिर इसनै दुख हो जे, फिर के करदा? अरे दुख तो मैं इसकी खातर गलत सोचूं अर के? बढ़िया घर बार देखूं अर बढ़िया नौकरी आला छोरा देखूं अर इसा ठाडे घर में ब्याह करूं अर, पर ना, इसनै तो आपकी पसंद दिखै थी। इब्बे किमे बात नहीं बेटा, ले चाल बेबे नै भीतर। माँ, जै या इस घर कै भीतर बड़ेगी ना, तो तू मेरा मरया मुंह देखेगी और किमे नहीं है। भाई, नू ना बोले। जै तन्नै म्हारी शादी तै एतराज है तो कोई ना, चले जावांगे हम। पर न्यू शुक्र मान, तू जी तै ना मारी, ना जी तो इसा करे है तेरी घेटी तार दूं। अरे गलती मैं इसकी ना मानता, तेरी मानू हूँ। अरे तन्नै थोड़ा सा भी ख्याल कोनी आया के तेरा भाई भी है, तेरी माँ भी है घर में, उनमें के बीतेगी, तू इस घर तै लिकड़गी। थोड़ी सी शांति राख लो आप भी। कुकर शांति रह जा जिसकी भाण घर छोड़ के चली जा, हैं? समझू हूँ, आपका गुस्सा गलत कोनी, पर ये भी इस बात तै बने के है? बन रहा है, लिकड़ जाओ इस घर तै। बता दी है, इस गाम में भी दिख गए, जी तै मार दूंगा दोनों, दोनों नै। बुला ले बेटा। बुला रखी माँ, बता दी है। समझा नै उस छोरे नै, वा छोरी रोंदी गई है। माँ, वा आज एक दिन रो लेगी, अर यो भीतर कुट कुट के सारी उम्र जीवेगा। क्यों? लोग बोलण ना दे इसनै। इसकी जगह रह के देख, तू माँ है, यो भाई है, आपां तो ओल्हा करके भीतर बड़ जावांगे, इसनै माणसां में उठणा बैठणा पड़ेगा। फिर के सारी दुनिया करण लाग रही है, उसनै कोई न्यारा थोड़ी करया है, घर में ही तो ले आई। सारी दुनिया कुआं में पड़ेगी, के आपां ही पड़ांगे? अर थोड़े दिन रुक जा, इसका भी गुस्सा शांत हो जाएगा, सारे काम ठीक हो जाएंगे। तू चल भीतर। सुनो के, फूक दियो ना गुस्से नै, शांत हो जाओ। मैं मानू हूँ, आप अपनी जगह गलत कोनी, पर मेरे हिसाब तै शायद गलत सविता भी कोनी। सही है, गलत कोई कोनी, गलत मैं था। मन्नै मेरी भाण पे यकीन ए इतना था, मेरी भाण खातर करया ए मन्नै इतना था, पढ़ाई लिखाई, अरे बाप की कमी महसूस ना होण दी मन्नै उसतै कदे। मैं, वो चीज मांग्या करदी तो उसके मांगण तै पहली चीज मंगा दिया करदा, पर ना, उसनै तो प्यार दिख गया यो कुछ दिनां का, घर के ना दिखे उसनै, भाई ना दिख्या। आपने हर फर्ज बखूबी निभाया, चाहे वो भाई का हो, चाहे वो बाप का हो, पर एक बार अपनी बेटी समझ के माफ कर दे। घर ए आई थी, उसने तो गलती कर दी, पर कम तै कम थम तो वा गलती ना करो, घर तै तो नहीं काढणी चाहिए थी। स्याणी, मेरा भी घणा जी करे था कि मैं मेरी भाण नै घर में ले आऊं, पर मन्नै गाम राम दिखे था, काल नै पंचायत हो अर तो न्यू कह, थम तो लव मैरिज नै बढ़ावा दो हो, हैं? छोरी घर नै बुला ली थमनै, लव मैरिज करोड़ी। मन्नै समाज में रहणा पड़ेगा, समाज के गेली चालणा पड़ेगा। थम तो आड़ै घर नै बैठ जाओगे, मन्नै लिकड़ना पड़ेगा बाहर नै। मैं किसनै के मुंह दिखाऊंगा? अर इब यो जो मन्नै फैसला लिया है, इसतै न्यू तो होगी कि हाँ, फैसला सही लिया है, घर तै काढ दी, ना तो आगे और बढ़ावा मिलेगा बाळकां नै। मैं थमने किमे और ना कहती, एक बात नै सोच लो, तड़के नै छोरी गेल्या जे किमे ऊंच नीच बण जे, समाज कड़ै लग साथ दे देगा? 10 मिनट, 15 मिनट, 2 घंटे, 2 दिन खड़्या हो जाएगा, पाछै कुछ ना होता। अरे जिसकी बेटी मरै है ना, जिसकी भाण गेल्या बणै है, उननै बेरा पटै है अक थारे घर में हो के रह्या है। यो समाज सुआद लेण का होवै है। स्याणी, जो तू कह है, सारी बात सही है, पर मैं ना ल्या सकता उसनै। बता दी तेरे तै, अपणा काम कर ल्यो अर भूल जाओ उसनै। मरगी वा अपणा ओड़ की, क्योंकि आपां ए मरे मान लिए। जै इसी कोई बात थी तो पहले बताओ, अर एक बार भाई के धोरै बैठ के पूछे तो। अरे। कहणा आसान होवै है, एक बार मेरी आंख्यां में आंख घाल के कह दे नै या बात, अक मेरे नाम की संविदा मरगी अर मैं उसकी शिकल भी नहीं देखणा चाहता। बोल। मन्नै कह दे ना। लोगां नै बेवकूफ बणा सकै है, पर मन्नै नहीं। बहुत अच्छी तरियां जाणू मैं तन्नै। खून का रिश्ता है तेरा उसतै, अर जी तै प्यारी लागै तन्नै वा, तू अर उसनै भूल जेगा? सवाल ए पैदा ना होता। या गुस्सा है, शांत हो जेगा। अबे उदी रांड, गाल में क्यों बैठी सै? भीतर चाल। मेरे घर के स्यामी बैठी सूं अर आड़े रहूंगी, के नहीं आ लेंगे इतने, उन्नै भीतर ना बड़न दूं। ते किमे कहो ना, भीतर काहे लिए, के आड़े जरूरी सै कहणा, नू बता दे ना। जब मन्नै न्यू कह दी भीतर बड़न कोन दूं, तो भीतर क्या खातर कहूंगी? आ जाए बाबू। आ रही है बाबू आला। अरे एक बात बता, हाय, तेरे भी जमा ए शर्म लिहाज कोनी, मुंह उठा के आगी। माँ, इसने क्यों शर्म तेरे कोन्या, रुक जा, बोल बाली रह, और गली का काम सै, धनुष ना काढ, बता दी सै तेरे तै। माँ, भीतर चल तू। ठीक है, हाँ। के भीतर चालै? और जुलूस तो इन्नै काढ राख्या सै। मन्नै कोन्या, आगे बेरा पाटै सै, हैं? पाट रहा बेरा। किसी कोन्या बहू, अच्छी सै। लिया न्यारा कर दिए चाहे बेशक, एक बकवा तो सौ बकवा ले, फालतू ना बोल। चल भाई भीतर चल। हाँ, भीतर चाल, इसके भली होंदी ना, तो न्यू कोन्या और पाट तो माँ, उसने क्यों कहण लाग रही है? तू मन्नै कह ले जो किमे कहणा है। रहण दे सत्यानाशी, तू तो बोला ही मत नै। मन्नै तो बेटा कहंदी आणी भी शर्म आवै है। या तो करड़े काम करेगी भाई, किसे आली मानना है कोन्या, मन्नै उसी भीतर मर ले। तू ले चाल नै माँ नै भीतर नै, खड़ी खड़ी देखण लाग रही। बालक सूं मैं किमे, जो गोदी ठा ले जाएगी? मेरे घेटी में गूंठा दे दो, आपे चुप हो जाएंगी। माँ सही कह मेरा बाबू, क्यों जुलूस काढै, मारणा पीटणा हूँ, जो किमे करणा, भीतर गेर कन तोड़ लिया मन्नै तो। ओ, डट जा तू, कोन मानना है, या कोन मानना है? जुलूस कोन लिकड़े? मर जाएगा ना। घरां बड़न कोन दूं भाई इसनै। मैं के कहूँ? निकल जा, ओ तू। यार इसने। तू चल। क्या चालू? आ जा थोड़ा। हाँ, आ जा, न्यू आ जाएगा। भाई, के बढ़ रहा माँ में? अर के फांसी आगी, ब्याह करया है? साचा बढ़ रहा है। मुंह माथा फूक सकै किसे का? हैं? पड़ोसियां का हमनै नू बताओ, थारा छोरा नै ब्याह कर लिया। शर्म आली बात सै। चलो, ये भीतर बता ले, जो भी बात करनी, चल। तो शर्म की है भाई इसमें? आज ना तो काल ब्याह करना था, आप करो। सही काम कर दिया। सारा देश नू ब्याह कर लेगा। इमरजेंसी थी, थोड़ी करना पड़ गया भाई। सोना। माँ, रहण दे नै, क्यों खामखा की जिद्दी कर रही है? इतनी भड़क लेगी, इतना छो दिखाओगी, खामखा तेरे किमे हो जाएगा, हम क्यां के लागेंगे फिर? ठीक सै, किमे हो जा तो पैंडा छूट जा, कम तै कम यो सब तो ना देखणा पड़ै रे। तो फिर नू क्यों बोल रहा सै? आजकल की दुनिया के टाबर ब्याह करें सैं नू, हैं? कर लिया है, जिंदगी इनकी है, रह लेंगे। के रह लेंगे? और इस घर में है ना शांति तो मैं भी ना रहण दूं। और मेरी बात सुन ले, मेरे किसे काम का हाथ नहीं लगाओगी वा। ओ तेरा भला हो जा। ना लाओगी तो इस पर करा लिए माँ। हाँ। अक तन्नै या भी भुंडी लागण लागी। ना, या क्यों भुंडी लागत थी? उसकी ढाल थोड़ी आ रही है, ब्याह के ल्याए सां। हाँ, तो एक तेरी मर्जी की आगी, एक उसकी मर्जी की आगी, क्यों कळ्या करे है माँ? तन्नै दोनों बालक एक स्यार सैं, इन्नै माफ कर दे, किमे बात कोन्या, अपणा रह लेंगे सुथरी ढाल। न्यू क्यूकर रह लेंगे? अरे एक स्यार क्यूकर होगे? मन्नै तो जमा गोली बरगा लागै सै। इन्नै न्यारा कर दूंगा, ठीक सै, हाथ जोड़ूं सूं, फेर राजी सै? मन्नै दिखणे नहीं चाहिए आंगण में कती भी बस। अपणा माणस है, घर नै तो रहेगा, तन्नै तो कह दी दिखणे नहीं चाहिए। बेरा कोन भाई के खार खा रही सै। खार? तन्नै कोनी बेरा के कर दिया? खार खा रही सै। के बात, म्हारे किमे सपने कोनी थे के? इतनी बेइज्जती करवा दी उसने गाम में म्हारी। तो छोरे के भी सपने सैं, अपणा मन पसंद की होगा। ईब घर नै जो कळ्या होंगी ना, उसनै लोग बेइज्जती कहेंगे। ईब तो उसकी राजी में राजी रह ल्यो। और के माँ, खामखा दुनिया तमाशा देखेगी। किसे नै बेरा ही कोनी पाटा के हो रहा घर नै। मन्नै कोई मतलब कोनी, बस मन्नै कह दी ना, मन्नै दिख माँ के धोरै रहिए तू। और मेरा भड़क हो जाएगी। चल, ठीक सै। मेरे गेल चल, चल, चल। कह दिए उसतै भी भाई, दूर रह लेगा। भैया, मानण वाली लुगाई कोनी, एक बार तो जिद्दी कर ली सै। बाबू, किमे कह ले। करया तो सै गलत ए। किमे अगले की भी गलती कोनी, अगले ने तो बता राखी थी, नाड़ तो थारी कोनी मुड़ी। भाई, जब तो की बात ना काटे गए। मैं ही तो थारी हाँ मां हाँ सा भाई, मन्ने किसे टांग अड़ाई ना भाई। ठीक है, इब कर लिया, मैं तो राजी सूं भाई, इन रह लेंगे अपना। तो और इसने ना करिए माँ गेल्यां। मैं कोनी कहंदा, इन्हें समझाऊंगा, पूरी कोशिश करूंगा, घर बस ज्या। हाँ। के बात होगी? इब्बी भी नाराज हो रही है? अरे माँ की बात ना घणी दिल पे मत ले, माँ ने वो है कह दिया करे। नाराज की बात कोनी, मैं नू सोचूं, आपां ने कोई गलती तो नहीं कर दी ब्याह करके? देख श्वेता, इस बात का तो मन्ने भी नहीं बेरा, पर एकदम तो आपां जो फैसला लिया ना, सबके घर के नाराज होया करें, और आज ना तो काल ये मान जाएंगे। पर जिस हिसाब ते माँ बोले थी, मन्ने तो ना लागता मानेगी। ना थारे घर के राजी इस ब्याह ते और ना मेरे घर के। तो मन्ने तो इसा ही लागे है, अक गलती ए कर दी हमने ब्याह करके। तू पागल है के यार, मोह माया बकण लाग रही है, के चाल रहा तेरा दिमाग? अर जै घर क्यां ने कह दी तो के फांसी आगी? अपने हैं ये, बिराणा ने कोन कही किसे ने। बेरा मन्ने ये अपने हैं, पर अपण्यां का फर्ज नहीं होता बालकां ने समझण का? ये नू नहीं समझते अक हम एक दूसरे ते प्यार करया करते जब ए ब्याह करया होगा। श्वेता, या बात ना है। देख, माँ बाप के भी अपने सपने होवे हैं। छोरी छिंदी ने बुलावां, धूम धड़ाके ते ब्याह करां, गाम का जीवना करां, किसके सपने ना होते? तो सपने तो हमने भी भतेरे देखे थे कि म्हारा भी ब्याह घरक्यां की मर्जी ते हो, पर माने तो कोनी रहे ये। देख, एक तो तू भूंडा मुंह मत करे अर ना न्यू रोवे। मन्ने तेरे ते किमे कही? मैं खड़ा हूँ ना तेरी गेल्यां। अर रही माँ बाप की बात, तो इनकी सेवा पाणी करेगी तो ये मान जाएंगे। बूढ़ा बूढ़े ने के चाहिए न्यू बता, सिर्फ सेवा पाणी। एक बार बोले ने, उस ते पहले खड़ी होकर न जावे। हाँ माँ, के कहे थी? देख, तड़के माँ तन्ने राजी ना बोलण लाग जा तो। मैं तो अपनी ओड़ ते कोई कसर ना छोड़ूं इनकी सेवा करण में, पर थमने लागे अक माँ मान जागी? ले बता, अरे थोड़ी वार का गुस्सा होया करे, टेम टेम का रोला है, यो वक्त थोड़ा खराब चल रहा है, सुधर जाएगा, हो जाएगा सब कुछ ठीक। चलो, इनकी तो उम्मीद है, इनकी सेवा करूंगी, मान जाएंगे, पर मेरे भाई भाभी क्यूकर मानेंगे? क्यां तै? वो तेरे अपने ना? जब मैं अपने घर क्यां ने मना सकूं हूँ, तो तेरे घर के के रहे? वो भी मान जाएंगे। अर तेरा भाई तो तेरा खुद फोन करेगा। तन्ने ना बेरा मेरे भाई के छो का, देख्या नहीं कितना छो उठ गया था उसके। देख श्वेता, इसमें मेरी तो कोई गलती नहीं। तन्ने खुद कही थी अक पहले हम म्हारे घरां चालांगे, थारे घरां गए नहीं, तू ए कहवे थी मैं मना लूंगी, पर छो सबके उठा करे। अगर मेरी बाहण इसा फैसला लेवे, तो मैं भी वो ही फैसला लेऊंगा जो संदीप ने लिया। उठ ली सविता? राम राम जीजी। राम राम। चाय बना ली? हाँ, हम तो बना के पी ली, कई देर हो ली। फिर मेरे ते ना दी चाय? तू उठी तो ना थी। ठा दे और मन्ने तो नू भी ना बेरा रसोई में कित के सामान धरया ना तो। कोई ना, मैं बना दूंगी। क्या खातर बना देगी? नौकर लाग रही इसकी। माँ, नौकर वाली के बात है? नई नई है, बना दूंगी, कोई बात कोनी। मन्ने तेरे तई समझाई थी ना, इसका म्हारा कोई वास्ता कोनी। और सबेर पहली कड़े दर्शन हो गए इसके, कुठ दर्शन ही। माँ, नू उल्टी नहीं बोल्या करे, इब चाहे किम्मे भी हो, सै तो इस घर की बहू है। मैं इसने अपने घर की बहू ना मानूं। और मधु, तेरे तई मन्ने कही थी, इसका मेरे आगे नाम भी ना लिया कर, मन्ने तो खड़ी भी अच्छी ना लगे। तो माँ, मन्ने के कही है थारे ते? अर मैं तो जीजी ते पूछूं थी, अक सामान बता दो किधर है, मैं अपने आप बना लूं चा। रसोई में बड़न की जरूरत नहीं सै, रसोई म्हारी सै, अपना सामान ल्याओ और बरतो। तो माँ, मैं भी तो इब थारी हूँ, ब्याही आगी इस घर में, पड़ोसियां के जाऊंगी इब रोटी खाण भी। और के माँ, सही कहवे है, गुस्सा थूक देना है, किम्मे आने जानी कोनी चीजां में। देख मधु। देख बेचारी कितनी प्यार तै बोले तेरे ते। कितने बेचारी कोन्या या, जो अपने माँ बाप की ना हुई, या म्हारी क्या हुआ थी? माँ बाप की क्यों ना हुई? थारे बेटे गेल्यां ब्याह कर लिया तो के मैं किसे की भी ना हुई? घणे आंसू ना गिरे, ठीक सै। और मेरे आगे मत आया करे, मेरा बीपी हो जा बस। मधु, कह दे इसने, चली जागी उरे तै। तू चल, मैं बनाऊं तेरे खातर चा, चल। कोई जरूरत कोनी मधु, चा नहीं बना देगी इसके खातर, और ना इसते बोलेगी, ना तो नू सोच लिए अक तेरी माँ मरगी। माँ। बस। माँ, कितनी देर होगी मन्ने घरां तेरी बाट देखे, तू आड़े बैठी है, क्या हो गया? हो गया के, बेरा नी वा छोरी कित तो रहंदी होगी, के खांदी होगी। के पींदी होगी। मेरा तो मन सा घबराण लाग रहा है, घणी याद आण लाग रही हो छोरी की। कदे वा दुखी ना हो रही हो, ना यो छोरा मानता, मैं कित बड़ूं? थम एक माँ हो, थमने जन्म दे राख्या है, थारा डर गलत कोनी। पर माँ, थारा बेटा भी गलत कोनी। करां तो करां के, बीच बिचाळै तो आपां फंस रहे हां। वा भी इतनी प्यारी लागै, अर घर परिवार भी इतना अच्छा लागै। तू ठीक कह बेटी, मैं कौन से पान्ने पड़ूं? जो छोरी ने घरां ले आऊं तो छोरा मरण की धमकी देवे। तू उसने मना ले ना बेटी। एक बात बताओ, थमने जाम दिया, 30 साल का पाळ दिया, पलोस दिया, जब वो इतने सालां में थारी ए नी मान सक्या, तो इब 3 साल में मेरी मान जेगा? अर थमने के लागै, मन्ने उसकी समझाण की कोशिश कोनी करी? के करां बेटी, नू बता तू मन्ने। किसने कहूँ मैं जो उसकी मान जाऊँ? कोई बात कोनी माँ, टाइम घड़ी बलवान होवै है। थम देखियो, किमे न किमे हल जरूर लिकड़ेगा। अर सारी हाण रो रो के ना कुढ़्या करो, मालिक आगे दुआ करो कि म्हारी सविता जड़ै भी हो, सुख शांति अर सुथरी ढाळ हो। सोचूं तो न्यू ए हूँ कि वा सुख तै रहवै, जड़ै भी है, भगवान उसके जिंदगी लावै। रहवैगी माँ, चाल कर, रोवै ना। बिरान माटी कर दी ससुरे क्या नींद नवी। शौकी। हाँ भाभी। दो बात करणी थी तेरे ते। हाँ बता ना भाभी, के बात होगी? मैं न्यू कहूँ थी, यो के लग गया? तार लग गया, यो बांधी आणी भी। तू ध्यान तो नहीं कर सका था? घणा लग रहा है के? और खून आगे। खून तो आवेंगे, सीधा चल गया, मेरे नीचे तो ठाण लाग रहा था। ध्यान तो करया कर काम। छोड़, हो जाएगा, छोटी मोटी खरोच न्यू ए लागे जा रहा। छोटी मोटी खरोच न्यू ए लागे जा रहा है भाभी, रहने दे, पड़े रहने दे। के बात करनी थी बताओ? वो मैं न्यू कहूँ थी, देख तने ब्याह कर लिया तेरी मर्जी तै, कोई बात कोनी, तने म्हारे ती नहीं बताई, वा भी ठीक सै। इब अगर माँ का यो ही बर्ताव रह गया ना, तो ठीक कोनी इस घर खातर। तो भाभी, इसमें मैं के कर सकूं? बेरा सै माँ का स्वभाव जिसा है, किसे ने कहण तो देंदी ना, ना किसे की सुण के राजी। शौकी, इब तो तू ए समझा सकै है माँ ने, तन्ने ही बेरा है माँ का मन जिसा है। तो भाभी, मन्ने तो सारे ढाल के काम करके देख लिया, उसने भी कहूँ माँ थोड़ी सेवा पाणी करया कर, ध्यान रख्या कर, मान जाएगी माँ आज ना। सेवा पाणी तै याद आई, सवेरे वारी उठा वा, माँ के इस बात का भी छोह है। भाभी, बालक बुद्धि है, इब क्या है? बालक बुद्धि के है, तू समझाया कर, टेम सर उठे, घर के काम भी करती दिखेगी ना, तो भी माँ का मन पिघलेगा, उसके आगे आगे काम करदी हांडेगी। उसने बेरा तो कोनी पे क्या है। तो और कौन बतावेगा, तू बता नी ये बात। भाभी, आप बताओ ना किमे सिखाओ उसने, और रही थोड़ा लेट उठने की बात। मेरे कहे का इतना फर्क कोनी पड़ा, जितना तू कहोगा ना उसका पड़ेगा। मैं तो कहूँ हूँ उसने, बाकी कई वा मानदी तो कोनी, रात ने वारी दी पढ़ने बैठी रहे। पढ़े है? हाँ, पेपर वेपर की तैयारी करने लाग रही है, न्यू कहे मैं नौकरी करूँगी। मैं कोई बात ना, कर लिए। और ठीक है, मेरे गेल्या चली जाया करेगी, गेल्या आ जाया करेगी, बहनी थी तो मैं जाऊँगा हूँ। तने के लागे है, माँ ने इस बात का बेरा लगेगा, वा किमे ना कहेगी, और दूनी उछलेगी। भाभी मान जाएगी, 2 रुपये घर आवेंगे, घर के आदमी बाहर जाओगे, काम करेंगे, और बाहर तो पहला माँ का मन जीतना जरूरी है, पाछे करिए आगे जो भी काम करना है तने। अरे एक फैसला तो तने उसकी मर्जी का भी ना ले लिया है, यो दूसरा काम ना कर दिए। तो भाभी, मैं कौन सा बंगाल का जादूगर हूँ, अक छड़ी घुमाई अर माँ मान जाएगी? अपना हिसाब तै मानेगी, अपनी चलानी है माँ ने तो। हाँ, तन तो पहला ही सोच ली अक माँ कोनी माने, तू कोशिश ना करिए। तो कर लूंगा भाभी कोशिश, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती। हाँ। मान जा, ए मेरी माँ, रहने दे, तू क्यों लेक्चर देने लगी? ऊपर तो मेरा दर्द हो रहा है, यो बात तो गई गधी सती में, बात याद कर दी ना अपनी लगी। चल, आजा, हल्दी लगाऊंगी तेरे थोड़ी ही। इन और जुड़े आऊं मैं तो इब लग रहन दे, फिर हो जाएगा ये सारा काम। माँ, छोड़ भी दे, इसी के नाराजगी होगी? बता, किसका गोली मार दी, को फांसी पे लटका दिया, मैंने के कर दिया इसा? देशद्रोही हूँ के मैं? तेरी ए औलाद हूँ, न्यू भूंडा मुंह करके क्यां तै बैठी रहा करे? मेरी औलाद हो ने, तो मेरी मर्जी तै ब्याह हुआ रे। जा अपनी लुगाई धोरै, उसे का गुलाम है तू तो। ए माँ, इसे उखड़े उखड़े जवाब क्यां तै दे रही? मन्ने के कर दिया इसा? देख, ब्याह करया, खुशी होनी चाहिए तेरे। काल न मैं किते पड़ जाता, मेरे चोट लग जाया दी, भाजी आया दी सब तै पहला, बेटा मन्ने दिखा के हो गया। और आज तू मुंह तै भी ना बोल दी, लुगाई का गुलाम बतावै है। के बात, ब्याह तै पहले तेरा कौन था के? ब्याह तै पहले तू मेरा बेटा था, पर इब कोन्या। इब तो वा कहवै ना, वो काम बणै सै। तेरी कद मोड़ी, कद मोड़ी तेरी, तू बता तो। एक बात बता दी, जो मैंने तेरी बात काट दी हो, नाट गया हूँ तन्ने मैं किसे काम तै। अर ब्याह तै पहले तेरा बेटा था, ब्याह करे पाछे तेरा दुश्मन हो गया, है ना? तो किते फांसी खा जाऊं, लटक जाऊं, मर जाऊं, रेल तले कट जाऊं, पल्ली में बांध के ले आइयो मेरी लाश ने। के बोलण लाग रहा तू? सोच समझ के बोल्या कर। अर कहण का के है? अर तू ये बता, मेरे झुंझल ना उठे के? चलो। माँ बाप के भी कितने सपने होंदे होंगे। इतना तो मान लिया तने कि तेरी औलाद हूँ। मरण का नाम लेंदे दर्द तो होगा तेरे भीतर में, पत्थर की तो ना हुई है कती है। पर न्यू भूंडा मुँह क्यों करे माँ, बोल लिया कर एक बार। के कर दिया ऐसा, सब करे ब्याह। अरे देख, जो तुमने करना है, धूम धड़ाका ब्याह है, टेंट वेंट, अटकल कर लो। हो गया इमरजेंसी, इमरजेंसी में करना पड़ा, थोड़ी दिक्कत चल रही थी, ना बताया, गलती है मेरी, मानण लाग रहा, और क्यूकर मानूं इब? तो ठीक सै, इब मेरी भी माननी पड़ेगी तने। ले बता, तेरी कौन सी बात ना माननी? अरे के माननी है, बताइए, बताइए। वो बहू ने है ना, मैं अपने हिसाब तै रखूंगी। जे या बात मानता हो तो बोल। हे माँ, परमात्मा भला हो तेरा। अपने मुंह तै बहू तो मानी हुआ, कही तो आज। देख, तू राजी होनी चाहिए, तेरे मुंह पै मन्ने बस हांसी चाहिए सारी हाण। जो किमे भी तू कहवेगी ना, मैं तेरी सारी बात मानने ने तैयार हूँ। टर्म कंडीशन से इतने बड़े पेज पे साइन करवा लिए, मेरे गुट्ठे लुआ ले। मन्ने गुट्ठे लगवाण की कोई जरूरत कोनी। तो फिर न्यू अनबोल मत रह, अगर तू अपने हिसाब तै रह ले, बस तू राजी रह, किम्मे कर तू चाहे, अपने हिसाब तै राख उसने, जो किम्मे तन्ने चाहिए, रुक्का मार। काम तो वा ही करेगी, ठीक सै। मैं रखूंगी ना, तो गज बरगी तो पाधरी रहोगी। सवेरे 4 बजे उठेगी और सांझ ने वारी सोवेगी। और बता। हाँ, तो फिर मेर ना लिए तू, कदे बीच में बोले, बोलण नहीं दूंगी। देख, थोड़ा बहुत तो कहा जाओगा, ब्याह के ले रखी है, और तू राख ले बस, ज्यूकर राख ले, न्यू राख ले, हंस के दिखा दे फिर। फिर एक बार हंस के दिखा दे, न्यू ना, मैं न्यू ना देते मेरे। माँ, माँ। तक सुत्ती, महारानी सै किते की, नौकर ला रखे हैं। कोनी आँख खुली माँ। इन आँख्यां ने फोड़ दूंगी मैं। कोनी आँख खुली, के बात है? हैं? तो थमने तो बेरा है कितनी वारी सोई थी, कितने सारे बर्तन हो रहे थे। फिर स्यान कर है, घर का काम तो करना पड़ेगा। तू तो फिर भी 12 बजे सो गई थी, म्हारा टाइम पै हम 2-2 बजे तक काम करया करती और सवेरे 4 बजे फिर उठ लिया करती। तो माँ, उस टाइम में इस टाइम में दिन रात का अंतर आ रहा है। कोई बात कोनी, बालक सै या। माँ, थमने तो बेरा ना, मैं इंटरव्यू की तैयारी करन लाग रही हूँ, अगले महीने पेपर है मेरा। के बेरा भगवान की दया तै मैं नौकरी लाग जाऊं। डट जा, चुप हो जा। बेरा किसी तैयारी करा है, भाजण की भी तैयारी करी होगी। माँ, के कहण लाग रहे हो थम? माँ, सोच समझ के बोल ले ना, जो मुंह में आवे वो ही कहण लाग रही है। अच्छा, मेरा कहना दिखे सै, या करा वो ना दिखता किमे भी। मेरे घर के कहवे मैं मानू हूँ, पर भाज के आई हूँ तो भी थारे छोरे का घर बसाण ती तो आई होंगी, या भी गलती कर दी मन्ने। तो जाण जोगी कोनी कित्ते, और करे के? जगह तक कोन्या। या ही तो गलती है, अक मेरे घर के ना माने, और थम इसे बात का फायदा ठा रहे हो, अक मन्ने किते जाण का ठिकाना कोनी। के फायदा ठा लिया माँ? हैं? अरे घर का सारा काम करेगी, मेरी बात सुन ले, पढ़ाई का आग लगा दे, मन्ने कोई मतलब नहीं। बावली हो रही के माँ? आ रही हूँ मैं बावली। तो माँ, मैं घर का काम करण ने कद नाटी हूँ? जो थम कहो वो तो करे दे हूँ। थम नू कहे जाओ अक रसोई में ना बड़ना। हाँ, मन्ने तो कह दी, और तन्ने मौका मिल गया आराम फरमाण का। तन्ने मेरा छोरा बुला लिया, पर मैं कोन्या बुलूं। के माँ? क्यों सुबकण लग रही है? के करके छोड़ेगी? माँ, तुम बैठ जाइए आज के बाद आराम तै, मैं आप काम कर लिया करूंगी सारा घर का, थमने कहण का मौका ना दूं। हाँ, तो काम तो मैं वो भी ना करूं और ना करे मधु। क्यों ना? एकली करेगी सारे घर का काम है। माँ, क्या तो करेगी? चुप हो जा तू, मैं कहूँ ना उस ढाले करना। जीजी, कोई बात कोनी, मैं आप कर लूंगी। इसा तो अपने घर का काम है भी कोनी। तू चिंता ना कर काम की कती भी, तू तेरी पढ़ाई पर ध्यान दे, पेपर है ना तेरा। इसकी इतनी मेर लेण लाग रही, न्यू बता, तेरी नजर में मेरी किमे इज्जत सै कोन्या? माँ, इसमें इज्जत आली कौन सी बात आ गई? एक बार देख इसका नी। देख रख्या सै, किमे काम सै ना, वो कर ले जाके ना। खामखां तेरे तै ही सुनानी पड़ेगी, फिर भूंडा मुंह करेगी। चली जा। और तू क्या कर खड़ी है? काम कर या। करूँ माँ। करूँ सूं माँ। फटाफट काम कर ले सारा, 1 घंटा में सारा निपटना चाहिए। एक घंटी खातर पड़्या वो भी धोणा फिर। के बात है, आज बड़ी आराम फरमाण लाग रही तू, काम कोनी आज? काम तो है, पर मेरा काम का कोनी। क्यां तै? वा माँ बेड तै नीचे ना उतरण देती मन्नै। बाहर जांदे सींगां माटी ठा ले है। नू कह एक भी काम का हाथ नहीं लगाओगी, सारा काम सविता करेगी। हाँ, तेरी तो ऐस आगी फिर। मेरी के ऐस आगी, उस बिचारी की बिरान माटी कर राखी है। फेर तू कह नहीं सकती माँ तै, अक मन्नै कोनी सुहावै, मेरा काम मैं आपे करूंगी, मेरे लत्ते ही वायदा होगी के बे, जेठ सूं मैं उसका। थमनै के लागै है, मन्नै माँ तै कही ना किमे। कह ली तन्नै। अर फेर वा बात आवै है, एक बार मन पाट जा ना, वो पाटे जा है। माँ की इसके गेल्या बणै तो सै कोनी, खसी ए लावै है, के बेरा के चल रहा है भीतरला में। अर फेर होली चाली, बात पुराणी होली इतनी, उसे नै लेकर बैठी है। ठीक सै, देख ले एक बार जाके। ये देख लूं। तेरे तै किमे कोनी कहंदी माँ, समझ गई? मेरे तै भी न्यारी सुणाई आज। अबे आज ही सुणाई है उन्नै। हाँ। माँ का बहाना लेकर तो आप भीतर बड़ रही है। हाँ, आज तै पहला भीतर बड़ी रहा करदी, जब के कोई करया करदा काम? न्यारे सारा आपे हो जाया करदा। यार भाई, न्यू ही उलझा के घेर रखी सै। सुण के। इन्नै तो छोड़ दे, मन्नै थारे तै बात करनी, छोड़ दे यार। अरे तो के बात सै, फेर बात बता दे। मन्नै कानां भात थोड़ी लगा रखे हैं, काम तो करूंगा जो सै, थमनै तो दिखै कोनी घर में के काम है के नहीं। हे भगवान, सारे काम तू ए संभाल रहा है, हम तो बेवकूफ सां। बेवकूफ सो थम, मन्नै नू भी बेरा सै। या नलकी कै दिन हो गए घाम में पड़ी थी, छां में धर दे और तो थारा किमे बगड़ कोनी जा रे। दोपहरी में 2 बजे टूटी आ जे है, इब इन्नै लपेट के धर द्यूं, फेर खोल दी हांडू पाइप नै। अरे नलके आवै जिब यूज करया करै नलकी नै, घाम में गेरी कोनी राख्या। अरे रपी लागै सै चीज के, थमनै तो बेरा कोनी इस बात का। नू ही माँ के गेली पड़ी रह सै तू, उसके धोरै बैठी रह, के माँ नै खा है? नू है ना ताता तावला होया रह्या कर, पहला बात नै समझ्या कर। माँ के धोरै के बैठी रहूं हूँ, तन्नै बेरा है, माँ नै ढंग तै टुकड़ा खाए कै दिन हो गए। दिन भर, दिन भर तबीयत डाउन होती आवै माँ की। क्यों, के हो गया ऐसा? के बात होगी? आसंग ना हो तो डॉक्टर के दिखा ल्याऊं मैं। दर्द की दवाई होया करै, मर्ज की ना होया करती। अर माँ के तो मर्ज बैठ रही है। मर्ज बैठ रही है? के हो गया? मन्नै दाऊ बता देगी बात नै, जलेबी की ढाल घुमाण लाग रही। जो बात सै वा बता दे खुल के। तन्नै तो वाए कर राखी है, माणस खड़्या कोनी दिखै, पड़्या दिख जेगा। भाई, खड़्या करी जागी, बात भी बता देगी। सविता खातर माँ दिन भर, दिन भर कुढ़ती जाण लाग रही है। खाणा पीणा सब कुछ छोड़ दिया। नू कै दिन काटेगी वा, बीमार हो जाएगी। बात तो स्याणी तू ठीक कहण लाग रही, मैं भी नोटिस करण लाग रहा हूँ घणे दिन तै। माँ दिन भर, दिन भर बोदी होंदी जाण लाग रही है, ना तो ढंग तै खांदी पींदी, ना किसे तै बोलदी, मेरे तै बात कोनी करदी। एक बार एक बात सोचो, आप अपनी छाती पर हाथ धरो, अगर इस जगह आप होते तो आप के करते? जै आप किसे नै ली आते, हो सकै चल आप मन्नै ली आते, घर क्यां तै बिना बताई, तो के माँ तन्नै घर तै काढ देती? वा माँ है, जुकर उसनै आप तै जन्म दे राख्या है ना, उस तरह उसनै उस छोरी तै जन्म दे राख्या है। नू माँ बेटियां न्यारी ना पाड़ो थम। स्याणी, देख, मैं खुद समझ में कोनी आ रही, मैं करूं के, किसके धोरै जाऊं, किसके धोरै नहीं, कड़ तै ल्याऊं उसनै। मन्नै उसका ठिकाणा का नहीं बेरा, कित सै वा, कित नहीं। आदमी की जात हो कन्ने, अरे कुछ छोरे का बेरा नहीं पाड़ सकते, वो कित का है, कित का नहीं है। एक बार जा आओ छोरे तो, और नहीं थमनै आड़ै ना ल्याणी, कोई बात कोन्या। थम माँ नै ले जाओ, एक बार ओड़ै मिल लेगी, फेट लेगी, उस तै मन की पूछ लेगी ना, उसका पेटा भर जेगा। कोई ना, तू टेंशन ना ले, अर माँ नै भी कह दी, नू कह थारा बेटा टोंड गए हैं, जब मिल जाएंगे ना तो मैं माँ नै मिलवा ल्याऊंगा, कहूँ ना आड़ै ले आऊंगा। के करूँ, माँ भी तो नू कोनी देखी जा मेरे पे। वा भी उरै ल्याए सरेगी, अर थमनै भी उड़ै जाए सरेगा। कै दिन मुंह मोड़ोगे? है तो आखर नै अपणी ए। स्याणी, बात ठीक कहण लाग रही तू। वो कह्या करै बड्डे बूढ़े, आंगलियां तक नू दूर होया करै। अर मैं उसकी दो तीन फ्रेंडां नै जाणू हूँ, उन तै पूछताछ करके अर उसका बेरा पाड़ूंगा कित सै कित नहीं, अर कौण है वो छोरा। इब तो एक ही बात नै सोचो, चाहे उसनै अच्छा करा, चाहे उसनै माड़ा करा, पर अगला परिवार ढंग का मिल गया हो, ओड़ै राज रच दियो, और कुछ ना चाहिए। बेरा कोनी, जिस तरह मन्नै आड़ै तै ठुकरा दी, के बेरा उननै भी ठुकरा दियो। ना, इसे के जमाए काले चाब राखे हैं। आपां जावांगे, अपणी तै मिला फेटांगे, मन की पूछांगे, हैं? ठीक सै। कड़ै है माँ इब? माँ आड़ै, आ जा। बाबू। हाँ भाई। अच्छी बात तो देख सै कोनी। के हो गया इब? हो गया के, बेरा कोनी थमनै? हैं? तो किसी नै कही भी तो होगी किमे। माँ उसनै टिकण कोनी दे रही। सारी हाण पैच लगा राखे हैं। भाई, तेरी माँ का दिमाग चाल रह्या सै, मन्नै समझाण में कसर कोनी छोड़ राखी। थम न्यू बताओ ना, दोनों बालक सैं, जै कोई सा उल्टी सोच गया फेर? अरे राड चाहवै न्यू सै, कौन सा उल्टा सोचै? भाई, मैं तो समझा समझा के ना, मैं तो छिक लिया भाई। कितनी ए कह ले, मानना कोन्या। रेल की लीक सै ना, उस तरह ही सै। ये रेल की लीक होती बाबू, मर म्हारी आ री है। ये वा काम नहीं करे तो फंसगी, करे तो माँ नहीं करण देंदी। तो शर्म और मेरे पर तो यो बालक देख्या कोन्या जा, न्यू दुखी होंदा। तो शर्म तो मन्नै भी आवै सै, उसनै करणा नै किमी धरणा नै, दो टूक खाणे खा क्यों ले ना भाई? हैं, कानून लगाणा ही न्यारी। भले इसका हाथ की चाह कोन्या, इसका हाथ की नू कोन्या। मैं तो सरू भिड़ते न्यू कहूँ था, इन्नै न्यारे कर दो। और उसका तो खो सै सै तेरी माँ का गेली, मेरा भी करी खो। मन्नै बेरा, मन्नै टाइम पे मेरी इज्जत करे बालक, उस तो और जांगा मैं। कर ले किमी करे तो, और ना फेर न्यू कह दे बुढ़ापा मार तोड़े, मैं ठा ल्यूँगा बांगड़ है, फेर मेरे गेल गेल हांडै न्यू क्यों मारी मेरी माँ के। तो बाबू किमे तो करना पड़ेगा, न्यू पल्ला झाड़े के पार पड़ै है, तन्नै तो कह दी। झाड़ दूंगा पल्ला, ठीक सै। इसा कागज ले रहे हो? उस डाकिए नै दिया था और उसने पाड़ के देख्या भी, पढ़्या, हंसण लग गया कि बताया है कोन्या, न्यू बोल्या लाडुआं की तैयारी कर ले। लाडुआं की तैयारी? मन्नै भी ना तो किमी हो भी गयो। न्यू कर ले, उस बहू को पढ़वा ले मधु पर। उसने बात पढ़ी लिखी सै, तन्नै भी किमी खा खा आंदा ना, मन्नै भी किमी आंदा ना, दोनों बराबर सां। मधु ए, मधु। हाँ माँ। ए बेटी, इस कागज नै पढ़ के सुणा, के लिख रह्या सै? पढ़ूंगी। बाबू, अपणी सविता सरकारी नौकरी लागी। अच्छा है, बहुत बढ़िया काम हो गया। हे परमात्मा, खूब सुणी म्हारी तो तन्नै। ज्वाइनिंग लेटर आया उसका। मौज होगी बेटी, घर में एक नौकरी सरकारी होगी। ओहो, देख के राजी हो रह्या सै। लाग तो गई, जाण कौन देगा उसनै? घर तै बाहर पां ना टेकण दूं। अरे तेरा दिमाग खराब हो रह्या सै के? सरकारी नौकरी किस्मत आळा नै मिल्या करै। और के? हैं? और ये किस्मत। कह दी ना मन्नै, घर का काम करेगी वा, किते ना जाणा उसनै। घर का तो एक नौकर लगा लेंगे, सारा कर जाएगा, फिर भी तनख्वाह पैसे बच जाएंगे। तन्नै बेरा बेचारी नै दिन रात एक कर दिया पढ़ाई करण में। फिर मन्नै के मतलब सै? मन्नै कही थी पढ़ ले। तन्नै तो कोन्या कही, फिर तू बोल बाली तो हो जा। क्या खातर हो जाऊं बोल बाली? बता, इसमें भी अपणे लिगड़े मारै सै नू नू नै। तन्नै आना आराम सै, कदे गई स्कूल में? मन्नै किमे ना आंदा, मेरा ढूंढ बसा रख्या सै। बता, ढूंढ बसा रख्या सै। ढूंढ उजाड़ेगी। भाभी इस घर की भलाई खातर ही जागी नौकरी पे। बेरा सै किसी की भलाई चाहवै है, उसनै तो मौका चाहिए घर तै बाहर लिकड़न का बस। तू घर तै भी कोन्या लिकड़न दे, तू आड़े भी कोन्या रहण दे। मन्नै इसा लाग्गै तन्नै ढूंढ में कोन्या रहणा, और तेरे तै बात करण का फायदा भी के, टिंगर नै बुलाऊं। चौकी है? ओ टिंगर है? देख ले भाई, इसका दिमाग चाल रह्या सै, बहू नौकरी लागी, हैं? बढ़िया काम हो गया। न्यू कसो नौकरी कोन्या करण दूं। अरे कोन्या करण दूं फेर। आज तू बोल ना, बढ़िया रहेगी। तू चुपचाला खड़्या रह। क्या तो चुपचाला खड़्या रह माँ? देख ले। कोई बात तो मान लिया कर घर नै। मान रखी है, मन्नै कह दी ना, बहू नौकरी नहीं करेगी तो कोन्या करे। और तू रे, बोल के चाहवै है? अच्छा, तेरी बहू भी या जिद लगा दे, अक यो नौकरी नहीं करेगा, कौन खुआ देगा इन्हें घर में बैठे नै? तो माणस कमाया करै, लुगाई घरां बैठ के खाया करै सै। आ लुगाई तो जहाँ चला, प्रधानमंत्री बन रही है। हे भगवान। रोला कर ला रे खामखा ही। अरे माँ, तन्नै फैसला कर लिया नै, तो ठीक है। देखो तो, ज्वाइनिंग लेटर आ गया मेरा। के हो रहा है? ज्वाइनिंग लेटर क्या आ गया? ज्वाइनिंग लेटर, गोली मारे नै। ओ सत्यानाशी, के कर दिया यो? अरे बाबू मारा यार। भूंडा मुंह मत करे। लागी भी ढूंढ रहे करने। मन्नै तो आज बेरा लग गया, अक तेरा फैसला में साथ देणा ही नहीं चाहिए। अरे बेबुद्धि का प्राणी, नू तो बता दे, जब तन्नै इसका ब्याह करया था, जब तेरी माँ की राय ली थी, अक किसकी ली थी? तो भाई होगी वा गलती। अरे मन्नै गलती सुधारण का मौका मिला है, मेरी माँ बड़ी मुश्किल तै मन्नै राजी करी है। गलती कौन थी वा? तेरा काला था भीतरला में, जब तो तन्नै या काबू करणी थी। के करया थमने यो? कुछ ना करया, फेंक दे इसने। थमनै अच्छे ढाल बेरा ना, इस नौकरी खातर मन्नै दिन रात एक करी थी। अरे ले, ऐसी बावली लुगाई है, जब मैं लाग रहा काम करने, मतलब मैं घरां बैठूं, तू कमाण जाएगी बाहर, क्या तो जरूरी है के? क्यों ना कमाण जाऊं? और थारी और मेरी तो पहला ही बात हो रही थी ब्याह तो पहले की किमे और बात थी, पहले तो मैंने गलत फैसला ले लिया, मैंने यूं ब्याह कर लिया। अरे बिना मेरी बात कर रखी सै। माँ, कोई बात ना, हो गया जो किमे होना था, नाट गया ना मैं। भाभी। के बात? हंस तेरे फैसले पर रोण लाग रही है। दे दिया के इसने साथ तेरा? कड़ते निभा दिया साथ तेरा इसने। अरे तेरे भाई ने जो मेहनत कर राखी थी, उस चीज का फल मिला था तन्ने, आज उसने वो पाड़ भी दिया। अर तन्ने यो प्यार दिखे था। अर तू किसा माणस है, तेरी खातर या मेरा घर छोड़ के आई थी, अपणा भाई ने, माँ बाप ने, सबने छोड़ के आई थी तेरी खातर। अर तू, तेरी माँ का नहीं हो गया। अरे एक मिनट उस कान तो देख ले, अर सोच ले थोड़ा घणा, इस घर खातर ए तो वा नौकरी लागी होगी, तेरी खातर ए तो कुछ कर दी होगी। पर नहीं, माँ दिखी तन्ने आज, वा उस दिन माँ कड़ै जा रही थी जिस दिन तन्ने इसके गेली फेरे लिए थे। अच्छा, आज कुणसा भाई बणके दिखावै है? वो ये थारे उस दिन थारे घर आ गए थे ना, गेट बंद कर लिया था, धक्के मारे थे। आज किस मुंह तै लिपा रहा है? और वो भी म्हारे घर आके बात बताण लाग रहे। शाबाश, तू सही है, जो मेरा पाट गया होगा, नौकरी लागी, रुपया आओगे, घरां ले जाओ इसने। सही कहा भाई, घरां ले जाण खातर आ गया। अर मैं तन्ने कहूँ स्याणी, तू भी बैग पैक कर ले अर अपणा घरां चली जा। अर इसने थम ले जाओ, इन दोनों माँ बेटा की अकल ठिकाणा आ जा ना, जद इन्हें बहू की जरूरत हो जा, जद दोनों कट्ठी इस घर में आवेंगी, नहीं भी इसने भी कोनी रहण दूं आड़ै। क्यों फिर, या क्या खातर जाओगी? इसने क्या कर दिया? अर तो इसने थारे सींग मार राखे थे, हैं? अरे ये एकली गलती थी के? जो तेरा छोरा गया था इसने लेके। अपणा की तो गलती दिखती कोन्या, अपणा आली पै तो गेर दिया पल्ला, दूसरे की छोरी तन्ने भुंडी लागण लागी। बालक कोई गलती कर दे ना। बस माँ, माफी ना मांगिए, बता दी इधर तै, थम दोनों जाओ। अरे इनकी सजा या है। चल बाबू। और जिस दिन समझ में आ जा, उस दिन लेण आ जाइए इज्जत तै। सुधा तेरी माँ के। जिस तरह तू चाहवै था ना चोखी, अक सविता तेरे कहे में चालै, नुए मैं करूँ हूँ। तेरे भाई ने कह दी ना, आड़ै तै जाणा है तो जाऊंगी। माफ कर दिए माँ मन्ने। मधु। भाभी। यो के हो गया? बस माँ, होगी शांति। यो सब किस खातर करया? सिर्फ तेरे खातर, ताकि तू राजी हो जा, मुंह तै बोलण लाग जा। पर इब तो खुश होगी तू भी। उजड़ के ढूंढे, रह ले अकेली ढूंढ में। भाई है, भाई न्यारा हो गया, बाबू है, बाबू, भाभी भी गई। ना बेटा, तेरे तै तो नादानी में गलती हुई थी अर मन्ने जानबूझ के करी है। देख, तू तेरे भाई तै बात कर अर मैं तेरे बाबू तै। ये ढूंढ कोन्या उजड़न दूं मैं। सब कुछ तो हो लिया माँ, ये ढूंढ में ही बच के रहा। मन्ने तो शर्म आण लागी अपणा आप पर, जो इतना भरोसा करके सब कुछ छोड़ छाड़ के मेरी गेल आगी, अर मन्ने के करया? कुछ भी ना सोचा, उसकी खुशी सबके मैं पायां तले कर दी। सही है माँ, इब ना बेरा माँ मन्ने कौन मनाणा है, किसका के करणा है। जो तन्ने फैसले लिए वो मन्ने मान लिए, अर आगे भी तेरे मान लूंगा मैं तो।